सारा भैरा हो गे का रे? अबे सुनाई नहीं देवत हे। नेटवर्क नहीं पकड़त का रे? आओ। जियो के नेटवर्क कम बताथे बेटा, छुरा में। थोड़ा ढंग से बोल ना। मैं कहत हंव। हाँ। आज बर मोर ददा बन जा भाई। आज बस? मोर ददा। का ये? हाँ, दू चार झन तो दिमाग खराब मत कर मोर। नहीं, नहीं, आज बस बने का कस रे? हाँ, मोर आज ना। हाँ। ददा बन जा। हाँ। ददा बन के एक झन गांव के मुखिया हे ना, हाँ। तेकर कर जाहूँ, काम धाम नहीं जाही कहत हंव भाई। ठीक हे ना भाई, मैं बन जाहूँ, कोई दिक्कत बन जाबे? हाँ, बन जाहूँ। चल ना, चल, चल। चल ठीक। चलबा? हाँ। चल, मोबाइल छोड़। हाँ। एकदम आमने सामने आ। ठीक हे। ठीक हे? हाँ। अच्छा। चल, रख। बाबू, बाबू। बाबू, बाबू। का हो गे बे? बाबू। हाँ। अउ तोर बिहाव हो गे गा? या। या। साले ते कहाँ से पैदा होत बे? हाँ? मोर बिहाव तभे ते पैदा होत रे। अइसे? हाँ। चल, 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 चल। जा। बाबू, बाबू। तोर काका सन बिहाव होहे गा? तोर दाई सन रे। त हमू तोर दाई सन करबो। या। ओ तोर दाई होथे रे, कइसे ओकर संग शादी करबे बे? त ते हमर दाई सन काबर करे जा? अरे, अइसन बात नो हे बेटा। का? तोर दाई हे ना? हाँ। मोर संग बिहाव करे हे। हाँ। अउ तोला पैदा करिस हे। हाँ। त ते ओकर संग कइसे कर लेबे बे? या, नहीं बने ना? नहीं बने। त हमर दाई कहाँ हे रे? या। बाबू। अरे, थोड़ा ऊपर डाहन चल दे बेटा। ऊपर डाहन चल दे? हाँ। त तीर पे नहीं का नीचे डाहन नहीं या। वइसे नहीं बेटा, भगवान घर चले गे हे रे। अच्छा, भगवान घर चले गे। हाँ। चल तोर बर लड़की खोजहूँ बेटा। खोजबे ना? हाँ। त हमर सियान कर चलथन पहले। चल ना, ठीक हे। चलबो? हाँ। चल। चल। फोन लगा ना करे कर। चल ना। फोन लगा। ये छुरा गाँव हे तइसे लागथे मोला। अरे, ये छुरा गाँव हे बेटा। बलाओं का इहाँ के हे ला, नगर पंचायत के ला? हाँ, बुला, बुला। बलाओं? हाँ, बुला बेटा। ए भैया, नगर पंचायत के का कथे जी? या। वइसन नहीं कहे बेटा। हाँ। हाँ। ए छुरा गाँव नगर पंचायत वाले भैया कहाँ गो आज? हाँ, आदरणीय सभापति महोदय, गुरुजनों एवं मेरे सहपाठी भाइयों, मैं आपके बीच में, या। अबे, आधा भुला गया। आधा भुला गया। हाँ? मैं पूरा गल बेटा, पूरा। नगर निगम छुरा के माननीय महोदय जी, सरपंच। सरपंच जी का? या। अध्यक्ष महोदय जी, उसमें बोलते बे। आप मन ला, कइसे कथे रे? आप मन ला सादर आमंत्रित हे। हाँ, आमंत्रित करत हंव कि हमला बेरोजगार हंव, ओला रोजगार दे के कोशिश करहू। या। हाँ। हाँ, कोन हरे? आई? कोन हरे रे? मैं हरंव बा। हाँ, का होगे? का होगे? का होगे? का होही बे? या, बेहर आदरणीय। हाँ। अरे यार, तोरो थोड़ा से रिस्पेक्ट। रिस्पेक्ट। हाँ। का काम से आए हो, तेला बताओ। या। पाँव परत हंव। हाँ, खुश रहो बेटा, खुश। या। अबे, अइसे नइ परय। कइसे परथे? ए, कका रे, कका। कका? आओ। कका तो हमर भूत ले चल, ठीक हे बेटा हो। काय काम हे, का काम लेके आए हो, एला बताओ। बाबू। हाँ बेटा। ते जा न, मैं एकर से नहीं पटों। नहीं पटबे? हाँ। ले चल, ठीक हे, मैं जात। जात हे। हाँ। दे बेटा, दे। हाँ। एती तेती नहीं होना चाहिए बेटा। नहीं, मैं रोजगार। तोर नौकरी लगना चाहिए। हाँ। अगर नौकरी नहीं लगी ना बेटा, मैं जान दे तोर बर, हाँ। तोर बर डौकी नहीं खोजों मैं। या। या। अपन बर तो मिल गे। या। अब हमला सुन ना। हाँ। लइका यार। हाँ। थोड़ा लइका टाइप के बात करबे। नहीं, ठीक है? आदरणीय पिताजी। हाँ। मैं, हाँ। ठीक है बेटा। हाँ, अच्छा। हाँ। जा। ठीक है, मैं जाता हूँ बेटा। अच्छा, जल्दी जा। ठीक है? हाँ, हाँ। जा। जा ना, भगा भग जा। हाँ, बता बेटा, का बात हे? वो का हे ना, महोदय जी। हाँ। मैं काम धंधा तलाश में आए हंव। हाँ, हाँ, हाँ। तो मोला कुछ काम मिल जाही का कहिके देखत रहे हंव। अच्छा, काम के आस लगा के मोर पास। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बहुत बढ़िया काम करे बेटा, आके तैं। हाँ, हाँ। अइसे का काम करना चाहत हस? जोन काम देता, मैं भकाभक काम कर लेथंव, माँ कसम। अच्छा, जोन काम हे? हाँ। हाँ, हाँ, हाँ। सरकारी नौकरी? वाह। हाँ। सरकारी नौकरी? हाँ। पेंशन घलोक मिलही। पेंशन घलो मिलही। हाँ, तो, हाँ। तो बढ़िया बात हे। जल्दी जल्दी लगवा दो ना। हैं? जल्दी लगवा दो। अच्छा। सुन ना। हाँ। विद्युत विभाग में हाँ। एक झन वर्कर खोजत हे। वो बिजली वाला? हाँ, बिजली वाले का। हाँ, करंट वरंट मारथे तेहा। हाँ, हाँ। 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 बिजली उजली खंभा में। हाँ, हाँ, वो हे ना। वायरिंग, एक पद खाली हे। एक पद मात्र। बस, लास्ट, जल्दी जा। हाँ। फॉर्म भर दे। घुसरते साठ 25,000। घुसरते साठ 25,000? 25,000। अउ अंदर जाए के बाद? अंदर जा चाहे भीतरी में जा, अच्छा। पर नौकरी में जाबे, 25,000 मिलही तोला। 25,000? अउ काम काय करना हे पता हे? का काम करना हे? हैं? बोलो ना यार, एकदम इजी काम। मैं कोई भी काम फटाफट, फटाफट कर लेथंव, माँ कसम। हाँ, सुन ना बेटा, बतात हंव। बता। छुरा गांव में ना देखे ते लाइट कम हे। हाँ। ये तार में ना धुर्रा जतका बइठे नहीं हे। हाँ, बिजली खंभा में लगे हे। हाँ, तो वो धुर्रा बइठे नहीं। हाँ। वो कच्चा कपड़ा में, हाँ, पोंछना हे। हाँ, तोर बाबू करही ओतका ला। हैं? का हो गया? कच्चा कपड़ा में बिजली तार ला साफ करने का, तुमको चटक के मार दूं तब। अरे, त अइसने थोड़ी हे, हैं? उहाँ अनेक प्रकार के अब आजकल ये आगे हवय सामान, दस्ताना दिही, जूता दिही। अइसे? खंभा में चढ़े बर सीढ़ी दिही बड़े जान। हाँ, तो। हाँ। तो ओमा कुछ नहीं हो। का होही जी? लाइट बंद रही मतलब? हाँ। अइसे? करबे नहीं करत। नहीं भैया, ओतना काम नहीं करंव, जान जोखिम वाला। डौकी लइका हे, नान नान चिया हे, बैला हे, का का कथे देखने हावे। ये काम ना नहीं करे? नहीं करंव मैं। अच्छा, चल बे, रेलवे विभाग में काम कर। रेलवे विभाग में? हाँ। माँ कसम। माँ कसम। वो रेल ट्रेन चलथे देखने वाला। लान डाल, खुशी धर के चिड़िया था। एती बात नहीं चल, हमर रायपुर डहन चलथे, अंबिकापुर में चलथे। हाँ, तो ठीक हे ना, तो तोला रायपुर के बतावत। रायपुर से अंबिकापुर जाथे ते वाला में? हाँ। हाँ। जाने, अउ काम का रही पता हे? का काम हे? हैं? बता, जल्दी बता, माँ कसम मैं सब काम ला कर दूं। घुसरते साठ 85,000। 85,000? हाँ। 85,000 दिही? हाँ। एक महीना के? अउ काम का करना हे? का काम? अउ जो रायपुर से आही ट्रेन हे। हाँ। ये डहर जाही। हाँ, अंबिकापुर डहर। हाँ? हाँ। ओकर हेडलाइट नहीं रहे। मतलब एक ठो नहीं जल रात के? हाँ, हाँ। हाँ। नाइट ड्यूटी रही तो। हाँ। अब कैंडल ला बार के ना, तोला जइसे ट्रेन आही, हर, हाँ, मारत ना। दौड़ना हे। बस, दौड़ना हे। हाँ। खत, खत, खत। हाँ। हाँ। अब कोनो कर हपट गयो तो हम। वो तो टेंशन हे। अब मर तो जाहूँ तब फिर मोर 25,000 ला कोन चाटी? त तोला बीचों बीच दौड़े कोन कहाथे बेटा? तीरे तीर दौड़ना हे। तीन, वाह। साइड। ट्रेन ला घुमा दूँ मैं जी। हैं? ट्रेन ला घुमा दूँ। कम बुद्धि। तो तू दूसरा काम बता भैया, जो, हैं? सरल हो, मोर डौकी लइका पाल सकत अइसने टाइप के। बड़ा विचित्र हे, अच्छा अच्छा नौकरी नहीं करा कुछ। का बेरोजगारी बोलथे भाई? हैं? और दूसरा काम हो बता ना यार। अच्छा, एक काम अउ हे। का काम हे? करबे? बताबे तब तो जी। पानी जिहाद देखे? का? पानी जिहाद। वो डोंगा वाला? हाँ, जो बड़े समुंदर में चलथे। बड़े बड़े वाला? हाँ, बड़े बड़े वाला। पाँच मंजिल, छह मंजिल के। हाँ। हाँ। ओमे तोला ना, हाँ, ऑपरेटर के नौकरी मिलही। ऑपरेटर मतलब चलाना है? नहीं, नहीं। का? वो ड्राइवर अलग है। ड्राइवर ना? हाँ। हाँ। तैं ना दूरबीन धर के ऐसे खड़े रहिबे, बैठे रहिबे। खड़े बस रहना है। हाँ, ऐसे। जो भी डौकी हो जाए, ऐसे देखना है। नहीं, वहाँ कहाँ कोनो देखना है? या। वहाँ कुछ नहीं। कुछ नहीं है। हाँ। तो का? ओ बड़े बड़े मछली मन आत रहिथे ना। हाँ। ओला देख के तोला तोर हिसाब से चलही। हाँ। ड्राइवर ला कहिबे ना, राइट राइट त राइट लिही, लेफ्ट लेफ्ट कहिबे लेफ्ट लिही। तो ये राइट लेफ्ट का होथे यार? हैं? राइट लेफ्ट का होथे? हाँ? साइड। मतलब एती ओती। एती ओती तोर हिसाब। ऐसे कहना था भैया, एती ओती हटाना है कि क्या? हाँ। सही। अउ कहूँ जिहाज कहूँ खराब हो गे। हाँ। तो तोला उतर के पेले लागे। हाँ। तो बाबू आही उतर पेले बर। हैं? अब ओमा का तकलीफ है तोला? अब भैया, बीच समुंदर में, हाँ, मोला पानी में उतर के पेले तबे तो मैं बुड़हूँ, धुन मछली मन खाही, मोर पोटा पाटी बाँचही दादा। त का होता? हैं? रोज तैं मछली खाथस, का कोकसी, का कोतरी, का बामी, एक दिन तोला घूमे मछली खाही, का होता? मैं कुकरी मछली नहीं खाऊँ, कंठी पहना दादा। त you नौकरी नहीं करे? नहीं करा, मैं आसाराम ला जानथस नहीं। हाँ। वो आसाराम के भाई हूँ। हाँ। त एक काम कर। हाँ। कहीं से नहीं कर सकत है। नहीं, आसाराम साहब बता ना। ए, का, ए, हैं? ए, का हो गया? ए? अतेक सुघर लइका। एला नहीं जाना। ए, तोर गोड़ के है कहाँ है जूता? गोड़ के जूता? हाँ? एक दिन के बात है भाई, हमर घर में हमर सारी टूरी आय रहिस। हाँ। अउ उही दिन सारा लट्टू भुकरुस ले बुता गे। हाँ। उही अंधियार के बोलो हमर सारी टूरी हमर जूता धर लिस। काला धर ले? हमर एक गोड़ के जूता ला। त एकरे सेती उखरा है। हाँ। अब उही अंधियार के बोलो हमर डौकी ला धर दे। काला? ओकर एक गोड़ के सैंडल ला कहाँ गे? अउ तैं जानबे। अभी का, ये का है? कहाँ? ये दे। ये? हाँ? ये नहीं जाना जी? का है? ये गुदुम बाजा है। गुदुम बाजा है? का? कैसे बाजथे? कैसे बाजथे नहीं जाना जी? हाँ, हाँ। बजा। बजा ना। बजाओ रे सारा हो। हाँ। बजाओ रे। अबे वो सही बजाना। मैं गाहूँ तब बजा। सन्ना ना नन्ना तोर बाबू खाए गन्ना। सन्ना ना नन्ना तोर बाबू खाए गन्ना। ये दे। सन्ना ना नन्ना तोर बाबू खाए गन्ना। ये दे। ये का है? अइसने गाथे को? त कैसे गाथे? हैं? दूसरा वाला बजा। तैं हा एक काम कर, अइसने बजा, हाँ। अउ अइसने तोला मिल जाही पैसा। तोला काम करे के जरूरत नहीं है। तब मैं मांगा कटोरा धर के। कटोरा धर के कोई जरूरी नहीं है, ये दे ना, अइसने बजा। आप एक आध ठो बने सही काम दे देते, भले वो कागज है, वो स्वच्छता अभियान में कोनो का लगवा देते। हाँ ले, ओकर बर इधर ना मैं जाहूँ ना, हाँ। तब मैं तोर बर बात करहूँ बेटा, ठीक है? हाँ। हैं? तब मैं हाँ, ये कागज फार्म वार्म भर के आ जा। अब तैं तो नौकरी नहीं करा कुछ, त का चीज के फार्म भरबे? वही स्वच्छता अभियान में लगवा देते जी। अरे तो अभी भी योजना नहीं आया ना। जियो? योजना, योजना के तहत नौकरी मिलथे गा। अच्छा, योजना के तहत। आथे ना, हाँ। तब काम मिलथे। तब वृद्धाश्रम में लगा देते। हैं? वृद्धाश्रम में। वहाँ का करबे? डोकरी मन ला थोकन देख रेख करते हैं। हाँ। तब? चल, मैं पता करत हूँ। हाँ। है ना? हाँ। चल, ठीक है बेटा, हैं? मिल जाही त बताबे भैया। हैं? मैं जात हूँ। हाँ। मिल जाही त बता देबे। हाँ, ठीक है। और नहीं मिली त अपना काम बनता और छेरी चरा जानता। हाँ। है नहीं भैया? हाँ, हाँ। बकरी वाला ज्यादा जानते हो। हाँ। मामा का बताबो? हाँ। है? कॉमेडियन है बेटा, वैसे अच्छा। अच्छा। कलाकारी है तोर अंदर। हाँ। तोला गाना गाथे कि दे? गाना? हाँ। एक आध सुना ना। मैं ना, हाँ। संजय सुरीला के साथ जात रहे भैया। हाँ। मार के निकाल दी। मार के निकाल दी? हाँ भाई। काबर? ज्यादा गाना गात हस बे, साला मोर ले आगू हो जाबे कहिके। अच्छा, देखी रे। जलन, जलन। ओकरे सेती आज ले गाना बंद कर दे। एक आध ठन मोला सुना न त। नहीं सुना सकूं दादा। काबर? यहाँ के मन छुरा के मन है ना। हाँ। अतका बड़का धर के आथे भाई। त तोला डर लगथे? डर लगथे। एक आध ठन सुना दे। नहीं। हैं? नहीं, डर लगथे, मार मुरे दिही त। मैं हंव ना। कइसने वाला बता? ले तो जइसने गाना सुना भाई। सुना दा? हाँ। गारी मत देबे। अरे हाँ, ले, ले, सुना। सुना? हाँ। तुम तो ठहरे परदेसी, हाँ, हाँ। बासी भात